لله رب العالمين والصلاة والسلام على سيد الأنبياء والمرسلين أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الصلاة والسلام عليك يا رسول الله وعلى آلك وأصحابك يا حبيب الله نويت سنة الاعتكاف قال رسول الله صلى الله تعالى عليه وآله وسلم من صلى علي حين يصبح عشرا وحين يمسي फरमाने आखिरी नबी सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जे मूते सुबुह ऐं शाम जो 10 भेरा दुरूद शरीफ पढ़ियो उनखे क़यामत जे ॾींहुं मुंहिंजी शफ़ाअत मिलंदी। सुभान अल्लाह। सिक मोहब्बत सां दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मिय्यिल हबीबिल आलिल क़द्रिल अज़ीमिल जाहि व अला आलिहि व सहबिहि व सल्लम। قال الله تبارك وتعالى في القرآن الكريم أفحكم الجاهلية يبغون ومن أحسن من الله حكما لقوم يوقنون صدق الله العلي العظيم। सिपारा 6 सूरतुल माइदा आयत नंबर 50 तर्जुमो। पोइ छा ही माण्हू जाहिलियत जो हुकुम घुरनि था ऐं यकीन वारनि जे लाइ अल्लाह खां बहितर कंहिंजो हुकुम थी सघे थो। दुरूद शरीफ पढ़ी वठो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व आलिहि व असहाबिहि व बारिक वसल्लिम अलैहि। प्यारा इस्लामी भाइरो, 61 हिजरी जो वाक़ियो आहे। यज़ीद बदबख्त सल्तनत ते क़ाबिज़ थियो। हुन इमाम आली मक़ाम इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु खां बैअत जो मुतालबो कयो। पाण बैअत न कयऊं ऐं मदीनो छॾे मके शरीफ़ तशरीफ़ खणी विया। अब्दुल्ला बिन सलीम असदी चवनि था, असां हज करण जे लाइ कूफे खां मके हाज़िर थियासीं। चाश्त जो वक़्तु हुयो। मूं ॾिठो इमाम आली मक़ाम इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु ऐं हज़रत अब्दुल्ला बिन ज़ुबैर रज़ी अल्लाह ताला अन्हु काबे जे दरवाज़े जे वेझो बीठा ॻाल्हियूं करे रहिया हुआ। हज़रत अब्दुल्ला बिन ज़ुबैर रज़ी अल्लाह ताला अन्हु मां अर्ज़ कयो, ए इमाम तव्हां हिते ई रहो, असां तव्हांजी बैत कंदासीं। इमाम आली मक़ाम फरमायो, मुंहिंजे वालिद मोहतरम मौला अली शेर ख़ुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु मूंखे हदीस ॿुधाई हुई त मके में हिकु दुंबो याने घेटो हूंदो जेको काबे जी हुरमत खे पायमाल कंदो। उनखे हिते क़त्ल कयो वेंदो। मां हिते रही दुंबो याने घेटो बणजण नथो चाहियां। मतलब ही हुयो त मुंहिंजी शहादत तय आहे। हिते मके में रहंदुसि तॾहिं बि शहीद थियणो ई आहे। नुक़सान ही थींदो त यज़ीद बदबख्त मुंहिंजी दुश्मनी में मके जी बि बेहुरमती कंदो। तंहिं करे मूंखे वञणो ई पवंदो। उन खां पोइ उहे ॿई देर ताईं आसे आसे ॻाल्हियूं कंदा रहिया एसि ताईं जो ज़ोर जो वक़्तु वेझो अची वियो। उन खां पोइ इमाम आली मुक़ाम तवाफ़ कयो, सफ़ा ऐं मरवा जी सई फरमाई, वार कटराया, उमिरो मुकमिल फरमायो, पोइ कूफे जो सफ़र शुरू करे ॾिना। रिवायतुनि में आहे फरज़दक जेको अरब जो मशहूर शाइर हुयो, रस्ते में उनजी इमाम आली मुक़ाम सां मुलाक़ात थी। इमाम आली मुक़ाम रज़ी अल्लाह ताला अन्हु पुछियो, कूफे में माण्हुनि जी कहिड़ी सूरत हाल आहे? फरज़दक चयो, माण्हुनि जूं दिलियूं तव्हां सां गॾु आहिनि पर तलवारूं यज़ीद सां गॾु आहिनि। आसमान मां फ़ैसिला लही चुका आहिनि, थींदो उहो ई जेको अल्लाह पाक चाहींदो। ही ॿुधी इमाम आली मक़ाम इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमायो, फरज़दक तो सच चयो, हुकुम पहिरियां बि अल्लाह पाक जो ई हुयो, बाद में बि अल्लाह पाक जो ई हूंदो। जेको ख़ुदा चाहींदो आहे उहो ई थींदो आहे। हर ॾींहुं
असांजे रब जा नवां शान आहिनि। जेकॾहिं ख़ुदा जो फ़ैसिलो उहो आहे जेको असां चाहियूं था, तॾहिं असां उन जी नेमत ते उन जी हम्द कयूं था। उहो ई शुक्र जी तौफ़ीक़ बख़्शे थो। ऐं जेकॾहिं अलाह पाक जो फ़ैसिलो कुझु ॿियो आहे, तॾहिं बि जंहिंजी नियत सची हुजे, जेको हक़ जो पैरोकार हुजे, जेको सिर्फ़ माण्हुनि जे साम्हूं ई न पर अकेलाई में बि तक़वा अख़्तियार करण वारो हुजे, उहो सरकशी नाहे कंदो। अलाह पाक जे फ़ैसिलनि ते सिर झुकाईंदो आहे। ही फरमाए इमाम आली मुक़ाम कूफ़े जे तरफ़ रवाना थी विया। रस्ते में यज़ीद जी फ़ौज संदन रस्तो रोकियो। अहिड़ी तरह पाण करबला पहुता, पोइ तक़दीर जो लिखियो पूरो थियो। इमाम हुसैन रज़ियल्लाहु ताला अन्हु पंहिंजे 72 वफ़ादार साथियुनि सां गॾु 10 मुहर्रम सन 61 हिजरी ते मैदान करबला में यज़ीद पलीद जे ख़िलाफ़ हक़ जो आवाज़ बुलंद कंदे, नाने जे दीन ते पहरो ॾींदे, ज़ुल्म सहंदे, ॾुख ऐं ग़म जे जबल आॾो साबित क़दम रही, निहायत ई इज़्ज़त सां, शुजाअत सां, शान शौकत सां शहीद थिया ऐं रहंदी दुनिया ताईं बातिल जे ख़िलाफ़ बीहण जो, हक़ ते हलण जो, दीनी जज़्बे जो, इज़्ज़त सां जीअण जो, इज़्ज़त सां मरण जो, शुजाअत जो, बहादुरी जो, इस्तिक़ामत जो ऐं सब्र व रज़ा जो सबक़ ॾेई विया। दुरूद शरीफ पढ़ियो। सल्लल्लाहु तआला अला मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। प्यारा इस्लामी भाइरो, करबला हिकु हक़ीक़त आहे, हिकु दर्दनाक सान्यो आहे। सब्र, इस्तिक़ामत, बर्दाश्त, जान निसारी, रज़ाए मौला ते राज़ी रहण ऐं हक़ ते साबित क़दमी जी ज़बरदस्त दास्तान आहे। आरिफ कड़ी शरीफ मियां मोहम्मद बख्श रहमतुल्लाह अलैह लिखनि था, हूंदी कुव्वत ज़ोर न लाया, बैठे मन रज़ाएं, पानी बाज प्यासे चले, दीन दुनी दे साईं। यानी इमाम आली मक़ाम इमाम हुसैन रज़ियल्लाहु ताला अन्हु उन्हनि जा ॾोहिटा आहिनि जेकी आसमान जे तरफ़ रुख कनि त रब क़िबले खे बदिलाए छॾे थो। पाण चाहिनि हा त मैदान करबला में छा कुझु न थी सघे हा। चाहिनि हा त यज़ीदनि खे ख़ाक जो ढेर बणाए छॾींदा, पर पाण ताक़त हूंदे बि ज़ोर न लॻायो। छो? अलाह पाक जी रज़ा मक़सूद हुई। जेका अलाह पाक तक़दीर लिखी हुई उन ते राज़ी रहण चाहियो थे। जेतोणीकि पाण दीन ऐं दुनिया जा सरदार आहिनि, तॾहिं बि उञ बर्दाश्त कंदे कंदे दुनिया मां रुख़सत थी वियो। प्यारा इस्लामी भाइरो, यकीनन करबला निहायत ग़मनाक ऐं दिल ॾकाए छॾींदड़ वाक़ियो आहे। करबला जे दास्तान में पंहिंजनि जूं वफ़ाऊं बि आहिनि, यज़ीदनि जूं जफ़ाऊं बि आहिनि। करबला में सब्र जी बि इंतिहा आहे ऐं यज़ीदनि जे तरफ़ां ज़ुल्म जी बि इंतिहा आहे। उन में असांजे लाइ खोड़ सारा सबक़ मौजूद आहिनि, पर असां ही चई सघूं था त करबला खे जंहिं शइ करबला बणायो आहे, यानी उन साने खे जंहिं शइ अहमियत ॾिनी आहे, उहा इमाम आली मक़ाम रज़ियल्लाहु ताला अन्हु जो यज़ीद जे ख़िलाफ़ मौक़िफ़ हुयो। अॼु ही ॻाल्हि सम्झण जी ज़रूरत आहे। इमाम आली मक़ाम फ़ुरात जे किनारे ते हूंदे बि उञ बर्दाश्त कई, यज़ीदनि जूं जफ़ाऊं बि ॾिठियूं, बदबख़्त यज़ीदनि जा गुस्ताखाना जुमला बि ॿुधा। हज़रत अली अकबर खां वठी हज़रत अली असगर रज़ियल्लाहु ताला अन्हुमा ताईं पंहिंजा शहज़ादा बि क़ुर्बान कया। पंहिंजनि भाइरनि जे रत में ॻाढ़ा लाश बि हथनि सां खणी आया। पंहिंजनि जान निसारनि जूं क़ुर्बानियूं बि ॾिनियूं। हज़रत अब्बास रज़ियल्लाहु ताला अन्हु जूं कटियल ॿाहूं बि मुलाहिज़ा फरमायूं। मतलब उहो कहिड़ो ॾुख हुयो, उहो कहिड़ो ग़म हुयो जेको करबला जे मैदान में इमाम आली मक़ाम रज़ियल्लाहु ताला अन्हु जे दिल तां न गुज़रियो हूंदो। सभु ज़ुल्म बर्दाश्त कया, सभु ॾुख दिल ते सटा। सुवाल ही आहे त ही सभु कुझु आख़िर छो कयो पियो वियो? इमाम आली मक़ाम रज़ियल्लाहु ताला अन्हु जेकॾहिं यज़ीद जी ॻाल्हि मञे वठनि हा त दौलत बि मिले हा, ज़ाहिरी तौर इज़त बि मिले हा,
सभु कुझु हुजे हा, उन जे बावजूद पाण दुनिया खे थुॾो हणी क़ुर्बानीनि खे क़बूल फरमायो। आख़िर उन सभ जे पोयां इमाम आली मक़ाम रज़ी अल्लाह ताला अन्हु जी सोच कहिड़ी हुई, ज़हन कहिड़ो हो, यज़ीद जे ख़िलाफ़ संदन मौक़िफ़ कहिड़ो हो। ही मौक़िफ़ अॼु सम्झण जी ज़रूरत आहे। असां बयान जी शुरूआत में सिपारो 6 सूरतुल माइदा जे आयत नंबर 50 ॿुधण जी सआदत हासिल कई। हिन आयत करीमा जी रोशनी में इमाम आली मक़ाम रज़ी अल्लाह ताला अन्हु जो मौक़िफ़ साफ़ वाज़े थिए थो। पान रज़ी अल्लाह ताला अन्हु मके खां हलण खां वठी मैदान करबला में 10 मुहर्रम जी सुबुह ताईं जेकी ख़ुतबा ॾींदा रहिया, जेको कुझु इरशाद फरमाईंदा रहिया, उहो सभु हिन आयत करीमा जी ॼण त वज़ाहत हुई। आयत कहिड़ी आहे ॿुधो, पोइ हिन आयत जी रोशनी में असां इमाम आली मक़ाम रज़ी अल्लाह ताला अन्हु जो मौक़िफ़ सम्झण जी कोशिश कंदासीं। अल्लाह पाक इरशाद फरमाए थो, अफ़ा हुक्मल जाहिलियत यबगून, पोइ छा ही माण्हू जाहिलियत जो हुकुम घुरनि था। ही उन दौर जे गैर मुस्लिम बनी इसराइल जे मुतालिक़ इरशाद थियो। रिवायतन में आए, एक दफ़े बनी इसराइल जा कुछ वॾा वॾा आलिम गॾिजी प्यारे आका सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जन जी ख़िदमत में हाज़िर थिया। अर्ज़ कयाऊं, ए मोहम्मद सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम, तव्हां ॼाणो था त असां बनी इसराइल जा आलिम आहियूं। जेकॾहिं असां कलमो पढ़ियो त असांजी सॼी क़ौम कलमो पढ़ी मुसलमान थी वेंदी। असां इस्लाम क़बूल करण लाइ तयारु आहियूं, बस हिकु शर्त आहे। फलाणे कबीले ऐं असांजे विच में तकरार आहे, असां उन जो फ़ैसिलो तव्हां खां करायूं था, तव्हां असांजे हक़ में फ़ैसिलो कयो, असां कलमो पढ़ी मुसलमान थी वेंदासीं। उन ते सूरतुल माइदा जूं आयतूं आयत नंबर 49 ऐं 50 नाज़िल थियूं। अल्लाह पाक क़यामत ताईं जे लाइ जेतिरा बि इस्लामी हुकुमरान हूंदा, जेतिरा बि फ़ैसिले कंदड़ हूंदा, इस्लाम जे तख़्त ते वेहण वारा हुकुमरान हूंदा, उन्हनि सभिनी खे ही हुकुम ॾेई छॾियो, वअनिहकुम बैनहुम बिमा अंज़लल्लाहु वला तत्तबिअ अहवाअहुम, ऐं ए मुसलमान उन्हनि माण्हुनि जे विच में उन जे मुताबिक़ फ़ैसिलो कर जेको अल्लाह नाज़िल फरमायो आहे, ऐं उन्हनि जे ख़्वाहिशुनि जे पुठियां न हल। याने हिकु इस्लामी हुकुमरान खे जेतिरा बि फ़ैसिला करणा आहिनि, उन्हनि जो बुनियाद ख़्वाहिशूं न हूंदियूं। इस्लामी तख़्त ते वेहण वारनि जे लाइ ही लाज़िम आहे त उहो क़ुरान खे पंहिंजो मयार बणाए, उहो क़ुरान जी तालीमात ते अमल कंदो, उन जे मुताबिक़ तमाम उसूल ऐं कानून बणाईंदो, क़ुरान जी तालीमात खे मुआशरे में राइज कंदो। ही हुकुम ॾियण खां पोइ फरमायो, अफ़ा हुक्मल जाहिलियत यबगून, पोइ छा ही माण्हू जाहिलियत जो हुकुम घुरनि था। याने ए महबूब सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम, ही जेके बनी इसराइल जा नामवर वॾा वॾा आलिम तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थिया आहिनि, इहे छा चाहिनि था? छा इहे चाहिनि था त ॿीहर जाहिलियत वारी ओंदाइनि जे तरफ़ हलिया वञनि? ईअं हरगिज़ नथो थी सघे। हिकु वक़्तु हो जॾहिं दुनिया ते जाहिलियत जी ऊंदाही छायल हुई। हाणे इस्लाम अची चुको आहे, राति गुज़री चुकी आहे, सिज निकिरी चुको आहे। हाणे इस्लाम जो नूर पखिड़िजी वियो आहे। हाणे ॿीहर जाहिलियत जे ओंदाइनि जे तरफ़ न वञिबो। हाणे जेको दस्तूर नाफ़िज़ थींदो, हाणे जेको कानून ठहंदो, जेके बि फ़ैसिला कया वेंदा, उन्हनि जो बुनियाद इस्लाम जे नूर ते, क़ुरान जी तालीमात ते रखियो वेंदो, जाहिलियत जे रस्म रवाज ते न रखियो वेंदो। पोइ फरमायो, वमन अहसनु मिनल्लाहि हुक्मन लिक़ौमिन युक़िनून, ऐं यकीन वारनि जे लाइ अल्लाह खां बहितर कंहिंजो हुकुम थी सघे थो। प्यारा इस्लामी भाइरो, ॾिसो हिन आयत करीमा में केतिरी ख़ूबसूरती सां हिकु इस्लामी हुकुमरान जी बुनियादी ज़िम्मेवारी बयान कई। ही फरमायो वियो त को बि इस्लामी हुकुमरान
सल्तनत जा तमाम फैसला पंहिंजे ख्वाहिशुनि ते रस्मो रवाज ते न बल्कि अल्लाह पाक जे पाकीज़ा कलाम क़ुरान करीम जी रोशनी में करे सघे थो। इमाम आली मक़ाम रज़ी अल्लाह ताला अन्हु जो यज़ीद सां इहो ई बुनियादी इख़्तिलाफ़ हुयो। यज़ीद इस्लामी तख़्त ते वेठो, उन कब्ज़ो कयो, पर उहो पाण फासिक बेनमाज़ी हुयो, शराबी हुयो, बदकार ऐं बदकिरदार हुयो, रहमान जी इताअत छॾे शैतान जी पैरवी करण वारो हो, फसाद पखिड़ण वारो हो, अल्लाह पाक जे अहकामनि खे पायमाल करण वारो हो, अल्लाह पाक जे हिलाल कयल शयुनि खे हराम ऐं हराम कयल शयुनि खे हिलाल करार ॾींदो हो, सुन्नत खे बदलाइण वारो, ख़िलाफ़ सुन्नत कमनि खे रवाज ॾियण वारो हो। ही बदबख्त पाण बि सुन्नत मुस्तफ़ा जी पैरवी न कंदो हो ऐं ॿियनि खे बि ख़िलाफ़ सुन्नत कमनि ते उॿारींदो हो। उन जी दिलि जो मैलान, उन जी तबियत जो लाड़ो इस्लाम जे तरफ़ न पर नफ़्सानी ख़्वाहिशुनि जी तरफ़ हो। वो इस्लाम जो नूर अचण खां पोइ ॿीहर ज़माने खे जाहिलियत जे ऊंदाहिन में धिकण ते चाहियो। पोइ इमाम आली मक़ाम रज़ी अल्लाह ताला अन्हु खे उन सां इख़्तिलाफ़ हो, उन सबब करे पाण उन जे ख़िलाफ़ बीठा, उन करे पाण उन जी बैत न कई, उन करे पाण करबला तशरीफ़ खणी आया ऐं मुआशरे खे जाहिलियत जे ऊंदाहिन खां बचाइण लाइ, इस्लामी नूर में ॿुॾल रखण लाइ पाण सभु ज़ुल्म बर्दाश्त कया, बिला आख़िर शहादत जो जाम पी विया। इमाम आली मक़ाम रज़ी अल्लाह ताला अन्हु केतिरनि ई हंधनि ते पंहिंजे हिन वाज़े मौक़िफ़ जो ऐलान फरमायो। हिकु दफ़े पाण बसरा जे कुझु सरदारनि ॾांहुं ख़त लिखियो, उन में फरमायो, अना अदउकुम इला किताबिल्लाहि व सुन्नत नबीही, हे इंसानो, मां तव्हांखे अल्लाह पाक जे किताब ऐं उन जे नबीअ जी सुन्नत जे तरफ़ सॾियां थो। फ़इन्न सुन्नत क़द उमीतत व इन्नल बिदअत क़द उहयियत, बेशक सुन्नत मुर्दा यानी ख़त्म थी रही आहे ऐं बिदअतुनि यानी जाहिलियत वारनि गुमराहनि खे रवाज ॾिनो पियो वञे। जॾहिं इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु मैदान करबला जे तरफ़ तशरीफ़ खणी वञी रहिया हुआ, रस्ते में हिकु हंधि पाण ख़ुतबो ॾींदे फरमायो, ए इंसानो, रसूल अकरम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम फरमायो, बेशक जेको अहिड़े हुक्मरान खे ॾिसे जेको ज़ुल्म कंदो हुजे, अल्लाह पाक जे हराम कयल शयुनि खे हलाल करार ॾींदो हुजे, अल्लाह पाक जो अहद तोड़ींदो हुजे, सुन्नत जी मुखालफ़त कंदो हुजे, माण्हुनि में गुनाहनि ऐं ज़ुल्म ज़्यादती खे रवाज ॾींदड़ हुजे, ॾिसण वारो जेकॾहिं अहिड़े ज़ालिम खे बुरनि कमनि खां न हथ सां रोके न ज़ुबान सां रोके त अल्लाह पाक ते हक़ आहे त उन ॾिसण वारे खे उन ज़ालिम सां गॾु ई रखे। इंसानो ॿुधी छॾियो, बेशक उन्हनि यज़ीदिन शैतान जी इताअत खे लाज़िम पकड़ियो, रहमान जी इताअत खे छॾे ॾिनो, माण्हुनि में फसाद पखेड़ियो, अल्लाह पाक जे हदुनि खे पामाल कयो, अल्लाह पाक जे हराम कयल शयुनि खे हलाल ऐं हलाल कयल शयुनि खे हराम करार ॾिनो, ऐं मां उन ॻाल्हि जो वधीक हक़ रखां थो त अहिड़े ज़ालिम जे साम्हूं हक़ जो कलमो बुलंद कयो। प्यारा इस्लामी भाइरो, ही हुयो इमाम आली मक़ाम रज़ी अल्लाह ताला अन्हु जो वाज़े मौक़िफ़। पाण फरमाए रहिया हुआ, यज़ीद जाहिलियत पखेड़े रहियो आहे, इस्लाम जे नूर खे मिटाइण चाहे रहियो आहे, शैतानी कमनि खे रवाज ॾियण चाहे रहियो आहे, मुआशरे खे उम्मत मुस्लिमा खे किताबुल्लाह खां हटाए जाहिलियत जे ऊंदाहिन तरफ़ धिकण चाहे रहियो आहे। जॾहिं त क़ुरान करीम हिकु इस्लामी हुकुमरान लाइ ही वाज़े क़ानून ॿुधायो आहे त हिकु इस्लामी हुकुमरान सिर्फ़ ऐं सिर्फ़ किताबुल्लाह जे मुताबिक़ फ़ैसिला करे सघे थो, उन खां हटी नथो सघे, तंहिं करे उन जी बैत न कई वेंदी। प्यारा इस्लामी भाइरो, ही करबला जो बुनियादी सबक़ आहे
त असां जेके मुस्लमान आहियूं रसूल दी शान सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जो कलमो पढ़ण वारा आहियूं। असांजे तौर तरीक़नि जो मयार, असांजी ज़िंदगी गुज़ारण जो मयार, असांजे रहण सहण जो मयार, असांजे पढ़ण लिखण जो मयार, असांजे मुआशी मामलनि जो मयार, असांजे कमाइण खाइण जो मयार, मतलब त असांजी ज़िंदगी जे लम्हे लम्हे जो मयार अल्लाह पाक जो क़ुरान ऐं इस्लाम जो नूर आहे। जाहिलियत जा रस्म रिवाज न आहिनि। जहिड़ी तरह इमाम आली मक़ाम इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु उम्मत के जाहिलियत जे ऊंदहनि खां बचाइण लाइ पूरी कुवत सां गॾु बीठा, साबित क़दमी ॾेखारी, करबला में पहुता, ज़ुल्म बर्दाश्त फरमायो, शहीद थिया ऐं यज़ीदियत के खाक में मिलाए छॾियो। अहिड़ी तरह हर सचे पके हुसैनी जो ही पहिरियों हक़ सभ खां वॾी ज़िम्मेवारी आहे त पंहिंजी ज़िंदगी में, पंहिंजे घर में, पंहिंजे पाड़े में, पंहिंजे मुआशिरे में जाहिलियत जे ऊंदहनि खे हरगिज़ न पकड़ण ॾे। पर अफ़सोस ही बि वॾो मसइलो थी वियो आहे त माण्हुनि करबला खे महज़ हिकु रस्म बणाए रखियो आहे। उहो मौक़िफ़ जंहिंजे बुनियाद ते इमाम आली मक़ाम रज़ी अल्लाह ताला अन्हु एॾी वॾी कुर्बानी पेश फरमाई हुई। अफ़सोस उहो मौक़िफ़ हाणे असांखे यादि ई न आहे। अफ़सोस उहे जाहिलियत जूं ऊंदाहियूं जन खे मिटाइण लाइ इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु करबला जी खाक खे रंगीन कयो हो। हाणे उहे ऊंदाहियूं असांजे मुआशिरे में आम थी चुकियूं आहिनि। ज़माने जाहिलियत में शराब आम हुयो, ही बीमारी हाणे असांजे मुआशिरे में आम थींदी पई वञे। जाहिलियत वारे ज़माने में बदकारी आम हुई, असांजे मुआशिरे में बि उन जा लाड़ा वधी रहिया आहिनि। बेहयाई ज़माने जाहिलियत जो तमामु वॾो ऐब हुयो, हाणे ही ऐब असांजे मुआशिरे में पूरी कुवत सां पकड़जी चुको आहे। गारियूं ॾियण दौरे जाहिलियत जी ऊंदाही आहे, असांजे मुआशिरे में बि आम आहे। वालिदैन खे सताइण जाहिलियत जी ऊंदाही आहे, असांजे मुआशिरे में बि हाणे ईअं थींदो पियो वञे। क़तई तालुकी याने रिश्ता तोड़ण, रिश्तेदारनि सां बुरो सलूक करण, बल्कि रिश्तेदारनि सां विढ़ण, हसद बुग़्ज़ जे बुनियाद ते उन्हनि सां झगड़ा करण दौरे जाहिलियत जी ऊंदाही आहे। अॼु कहिड़ो घर आहे जिते जहिड़ा न आहिनि, भाउ भाउ जो दुश्मन न आहे, कंहिंजी त चाचे सां नथी लॻे त को वरी पुफीअ सां, को मामे सां, मतलब हर को पंहिंजे रिश्तेदारनि सां फिटाए वेठो आहे। ताक़तवर जो कमज़ोरनि ते ज़ोर हलाइण, ड्रिजाड़ण, धमकाइण, कमज़ोरनि जो हक़ खाई वञण दौरे जाहिलियत जी ऊंदाही आहे। असांजे मुआशिरे में केतिरे हद ताईं इहा जाहिलियत छायल आहे, सभिनी खे अंदाज़ो हूंदो। गाना बाजा म्यूज़िक वग़ैरह जाहिलियत जूं ऊंदाहियूं आहिनि, असांजे मुआशिरे में आम थींदी पियूं वञनि। दुरूद शरीफ़ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मिय्यिल हबीबिल आलिल क़द्रिल अज़ीमिल जाह व अला आलिहि व सहबिहि वसल्लम। सीटियूं वॼाइण, ताड़ियूं वॼाइण दौरे जाहिलियत जो रिवाज आहे। अॼु असांजी कहिड़ी महफ़िल आहे जेका ताड़ियुनि खां ख़ाली हूंदी आहे। जुआ खेॾण दौरे जाहिलियत वारो अंदाज़ आहे। अल्लाह पाक जी पनाह, असांजे मुल्क में केतिरा जुआ जा अॾा आहिनि, बल्कि ॻोठ ॻोठ में जुआरियुनि जा टोला हूंदा आहिनि। केतिरा ई माण्हू जुआ जे चकर में पंहिंजा घर बर्बाद करे छॾिया आहिनि। नस्ली तासब, पंहिंजे पीउ ॾाॾनि ते फ़ख़ुर करण दौरे जाहिलियत जी ऊंदाही आहे। अॼु केतिरा ई माण्हू आहिनि जेके नस्ल परस्ती जी बुनियाद ते फ़साद पैदा कंदा था वठनि। व्याज दौरे जाहिलियत जी लानत आहे, अॼु असांजे मुआशिरे में बि राइज आहे, बल्कि वधंदी पई वञे। जादू टोणा दौरे जाहिलियत जी बुराई आहे, अॼु बि घर घर में जादू टोणे जा मसइला मौजूद आहिनि। मतलब त उहा कहिड़ी बुराई आहे जेका ज़माने जाहिलियत में हूंदी हुई ऐं हाणे असांजे मुआशिरे में नथी थिए।
बल्कि असां वटि उन्हनि जाहिलाना रस्मनि खे तरक़ी जो नालो ॾिनो पियो वञे, व्याज खे प्रॉफिट चई हिलाल सम्झो वञे थो, व्याज वारी ॾे वठ खे मईशत जी बहितरी जो ज़रियो सम्झी वेठा आहिनि, शराब पीअण फैशन बणिजी रहियो आहे, बेहयाई खे नवाण जो नालो ॾिनो पियो वञे। अल्लाह जी पनाह, जन बुराइनि खे मिटाइण लाइ इमाम हुसैन आली मक़ाम रज़ी अल्लाह ताला अन्हु पंहिंजो सभु कुझु क़ुर्बान करे छॾियो, साॻियूं ई बुराइयूं असांजे माशरे में आम थींदियूं पियूं वञनि। अल्लाह ताला असांखे करबला वारे वाक़े